श्रीलक्ष्मीनारायणे स्तुतिः। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुंठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बाली निर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरी दाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयति गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम्। अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव। श्रीभगवानुवाच
मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते। श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं
वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं। श्रीविष्णु षोडशनाम स्तोत्रम्। औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविन्द गरुडध्वज गुणनिधि दामोदर माधव हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुण्ठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम् आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयति गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं
श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवीणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम् अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं
वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं श्रीविष्णु षोडशनामस्तोत्रम् औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुंठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं
हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम् अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकं गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं
वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं श्रीविष्णु षोडशनामस्तोत्रम् औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो
विष्णुलोके महीयते। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा। देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुंठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम्। आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे। शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम्। अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव। श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च
वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते। श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं
वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं। श्रीविष्णु षोडशनाम स्तोत्रम्। औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविन्द गरुडध्वज गुणनिधि दामोदर माधव हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुण्ठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम् आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयति गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं
श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम् अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकं गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं
वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनूदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं श्रीविष्णु षोडशनाम स्तोत्रम् औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुंठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम्। आदौ राम तपोवनादिगमनं
हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननम् एतद्धि रामायणम् आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम् एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम् अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं
वन्दे कोटिरविद्युतिधृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलिवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देति भूसोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तार्क्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं श्रीविष्णु षोडशनाम स्तोत्रम् औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो
विष्णुलोके महीयते। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं। यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्नुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगा। ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा। देवाय तस्मै नमः। हे राम पुरुषोत्तम नरहरि नारायण केशव गोविंद गरुड़ध्वज गुणनिधि दामोदर माधव। हे कृष्ण कमलापति यदुपति सीतापति श्रीपति वैकुंठाधिपति चराचरपति लक्ष्मीपति पाहि माम्। आदौ रामतपोवनादिगमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेहीहरणं जटायुमरणं सुग्रीवसम्भाषणं बालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदाहनं पश्चाद्रावणकुम्भकर्णहननं एतद्धि रामायणम्। आदौ देवकी गर्भजननं गोपीगृहवर्धनं मायापूतनजीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसोच्छेदनकौरवादिहननं कुन्तीसीतापालनम्। एतत् श्रीमद्भागवत पुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं। कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षः स्थले कौस्तुभं नासाग्रीवरमौक्तिकं करतले वेणुः करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावलिः गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणिः। फुल्लेन्दीवरकान्तिमिन्दुवदनं बर्हावतं सप्रियं श्रीवत्साङ्गमुदारकौस्तुभधरं पीताम्बरं सुन्दरं गोपीनां नयनोत्पलार्चिततनुं गोगोपसङ्घावृतं गोविन्दं कलवेणुनादनपरं दिव्याङ्गभूषं भजे। शशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभश्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं। त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। श्रीविष्णोरष्टाविंशतिनाम स्तोत्रम्। अर्जुन उवाच किं नु नाम सहस्राणि जपते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष केशव। श्रीभगवानुवाच मत्स्यं कूर्मं वराहं च
वामनं च जनार्दनं गोविन्दं पुण्डरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालिं हलायुधं गोवर्धनं हृषीकेशं वैकुण्ठं पुरुषोत्तमं विश्वरूपं वासुदेवं रामं नारायणं हरिं दामोदरं श्रीधरं च वेदांगं गरुडध्वजम् अनन्तं कृष्णगोपालं जपतो नास्ति पातकम् गवां कोटिप्रदानस्य अश्वमेधशतस्य च कन्यादानसहस्राणां फलं प्राप्नोति मानवः अमायां वा पौर्णमास्यामेकादश्यां तथैव च सन्ध्याकाले स्मरे नित्यं प्रातः काले तथैव च मध्याह्ने च जपन् नित्यं सर्वपापैः प्रमुच्यते। श्रीहरिध्यानाष्टकम् वन्दे कान्ततनुं प्रशान्तवदनं वन्दे शुचक्रेक्षणं वन्दे मेघनिभं महाम्बुजकरं वन्दे पदालक्तकं वन्दे कोटिरविद्युद्धृजहरं वन्दे सुवर्णान्वितं वन्दे नीलकलेवरं स्मितहसं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रोणितटे सुपीतवसनं वन्दे महाकौस्तुभं वन्दे शीर्षपटे सुरम्यमुकुटं वन्दे लसन्मौक्तिकं वन्दे कङ्कणराजितं करयुगे वन्देतिभूषोज्ज्वलं वन्दे सुन्दरभागतिलकं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे चक्रकरं करे कमलिनं वन्दे गदाधारिणं वन्दे शङ्खधरं समन्तककरं वन्दे विलासालयं वन्दे सागरकन्यकापतिमणिं वन्दे जगत्स्वामिनं वन्दे सत्त्वमयं विहङ्गगमनं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे विश्वपतिं सुरेश्वरपतिं वन्दे धरित्रीपतिं वन्दे लोकपतिं सुदर्शनपतिं वन्दे मराळां पतिं वन्दे शङ्खपतिं गदावरपतिं वन्दे ग्रहाणां पतिं वन्दे तारक्षपतिं चतुर्युगपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे ब्रह्मपतिं महेश्वरपतिं वन्देऽखिलानां पतिं वन्दे सारङ्गपतिं विकर्तनपतिं वन्दे प्रजानां पतिं वन्दे यज्ञपतिं च कौस्तुभपतिं वन्दे मुनीनां पतिं वन्दे भक्तपतिं भवार्णवपतिं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे सर्वगुणेश्वरं सुरवरं वन्दे त्रिलोकीश्वरं वन्दे पापविघातकं रिपुहरं वन्दे शुभायत्तनं वन्दे साधुपतिं चराचरपतिं वन्दे जनानां पतिं वन्दे गोलकधामनाथमनिशं वन्दे सदा श्रीहरिं वन्दे श्रीजगदीश्वरं क्षितिधरं वन्दे च धर्मद्रुमं वन्दे दैत्यनिषूदनं कलिहरं वन्दे कृपाकारकं वन्दे कालकरालदण्डकदहकं वन्दे सुमुक्तिप्रदं वन्दे सर्वसुखास्पदं सुरगुरुं वन्दे सदा श्रीहरिं
वन्दे न्याययशोधिपं दुर्यतहं वन्दे दयादायकं वन्दे जन्महरं कुनीतिदमनं वन्दे सुकामप्रदं वन्दे भक्तविनोदनं मुनिवनुतं वन्दे प्रजारञ्जकं वन्दे स्नाथपतिं दरिद्रनृपतिं वन्दे सदा श्रीहरिं। श्रीविष्णु षोडशनाम स्तोत्रम्। औषधे चिन्तयेद्विष्णुं भोजने च जनार्दनं शयने पद्मनाभं च विवाहे च प्रजापतिं युद्धे चक्रधरं देवं प्रवासे च त्रिविक्रमं नारायणं तनुत्यागे श्रीधरं प्रियसङ्गमे दुःस्वप्ने स्मर गोविन्दं सङ्कटे मधुसूदनं कानने नारसिंहं च पावके जलसायिनं जलमध्ये वराहं च पर्वते रघुनन्दनं गमने वामनं चैव सर्वकार्येषु माधवं षोडशे स्थानि नामानि प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोके महीयते।